जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 8:30 हो गए हवय अउ हमन चाय वाय तो पी डाले हवन अउ खाना बनाए के भी तैयारी कर डाले हवन। त आज के चाय बना रहिस हे गुड़, त एदे पापा लिस हे गुड़, सफेद वाले गुड़ हे। एतका कन गुड़ ले हवय। चला त मैं एला कुछ मा डाल के रख देथंव अउ कामा डाल के रखंव, टिफिन मा रख देथंव अभी फिलहाल के लिए, बाद में फिर देखबो अउ कुछ मा भर के रखबो। इतना बड़े बड़े। त गुड़ ला भर के रख दियो अउ चिंटू अभी सोत हवय, नहीं उठे हवय। अउ दीदी बनाथे बाहर मा खाना। अउ एक झन लइका भी आगे खेले बर, लेकिन चिंटू उठे नहीं हवय। गुजा। कैसे हो? फाट गे पूरा तोर मुँह कान ह वो, काबर कुछ नहीं लगा है? एकर बाल ला देखा था, हाईलाइट करवाए के जरूरत नहीं पड़े। बनत हे सब्जी गढ़ गोभी अउ आलू के, कल के छील के रख दे रहे हूँ, आज काटे हैं। त एदे बनत हे। कैसे बैठे थे जगह? बैठे रहे हो त बिदा मांगत रहे ता, अउ एदे कपड़ा वो आगे हे, आयरन करवाए बर दे रहे थे ना, त एदे जात हूँ, एला रखूँ अब अलमारी में। सबला। जा जमा दे। दे पेंट ला धो देबे त पहिरे। जींस ला हुला फेर एकर के नवा साल बर पहिरबो गा। त अउ ले लेबे ना शर्ट वर्ट। लुहूँ ए दरी बहुत सारा लुहूँ। बहुत सारा? मोरो बर ले लेबे बहुत सारा। चल। संगवारी हो, मैं ह ले लाए हंव बेसन, बेसन ले लेबो, ओकर बाद फेर जाबो घर, प्याज भाजी भी लेना हे। ठीक हे संगवारी हो, त एदे मैं लेवत हंव बेसन। अरे मैं ह अब चलो जाबो प्याज भाजी ले लब थोड़ा से, है ना, प्याज भाजी। केला 50। संगवारी हो, मैं भजिया कहिथंव, बेसन अउ प्याज भाजी लेके आ गया। अभी जात हंव बाबू के साथ तखतपुर, अउ कुछ कुछ सामान लेना हे। ठीक हे संगवारी हो, त चला मोर साथ बने रहा। संगवारी हो, मैं आ गया हूँ स्टेट बैंक, है ना, काका के अकाउंट में पैसा डलवाना हे, ओखर तबीयत खराब हे त। त हमन आए हन संगवारी हो तखतपुर के आज मार्केट भी हरे, त मुरई लेला बरी बनाए बर। मुरई ला खाही। त ये ह बरी बनाए बर बढ़िया हे। एक नंबर बरी। एक नंबर हे ना बरी बनाए बर। दे मोर आलू दे। प्याज पत्ता लो। तेल भैया 4 किलो। अच्छा, मढ़ा जाओ भाटा मेरा, ये झोला में डाल। प्याज पत्ती 40 रुपये। एक। चलो, निकल जा। 8 किलो। तेल भैया। नहीं, नहीं। एखर ब्लाउज मन इमन सिलवाए ल दे रिहिस ते नइ मिलिस हे, कल आहा कहिस हवय। तो अभी ये तैयारी करत हे भजिया के, समय होत हे 1 बजने वाला हे। अउ भजिया काखर बर बनाबे? हैं? पहुना मन बर। कोन पहुना हे दादा? ओकर काकी काका बनावत हे। हाँ। अम्मा पढ़त हे पेपर। दे में ला बेटी, बैठे, बैठे। मुरई देख। देख तो अम्मा। बने हे, बड़ी बना के लेके एक ठन हे। मुसला मुरई। हो गए। देख गिरे झन ना। ते दे संगवारी हो, इमन ह मुरई ला करोवत हे। बरी बनाबे हो? हाँ। मुरई बरी बनाही। अउ तैं मुरई का बनाहूँ कहत रहे? मैं मुरई पराठा बनाहूँ। परेठा। पराठा। थोड़ा सा जुबान लड़खड़ा। हाँ, ठंडा में कुछ भी निकलथे। अउ मुरई के कोफ्ता भी बनाबो। कोफ्ता। हाँ, अउ खट्टा में फिर ओकर सब्जी। अरे, सबे बना लहा तुमन ह। जय जोहार संगवारी हो, मैं आ गया हूँ फेर रायपुर ले जरहा गांव, दीदी कल बर्थडे बर। हाँ, बर्थडे मनाए ला आगे स्पेशली। अउ तैं नहीं रहस त बहुत सुना सुना लगथे का, मत जाबे। बहुत लगथे, अब का करूँ, थोड़ा जाए पड़थे भाभी। हाँ। हाँ, अभी मत जाबे। अभी शांति पापड़ पीना, नया साल बाद के जाऊंगी। पढ़ाई है तो तुम्हारे उसमें से एक महीना या एक दो दिन अटेंड करता फिर का। ते संगवारी हो, अब तुहर मामी मन बचे हे, अम्मा बाबू बचे हे खाना खाए बर। पहुना मन तो खा डरिन, महू ह उखरे साथ बैठ के खाना खा डर रहे हैं, है ना। अभी मन बचे हे, अउ एक झन अउ मेहमान हे जेन अभी खाए ल बचे हे, एक झन अउ मेहमान बचे हे खाए बर। अब वो कोन मेहमान हे, ये मेर तो नहीं हे मेहमान ह, लेकिन आही अभी खाए ला तो देखाहूँ संगवारी हो। मालूम तुमको? बाबू है बोलते। नहीं की दे। मेरे बाबू है, बोलो। दे। मेरे पापा है, नहीं खाना। मेरे बाबू है, बोलो। दे ना। मेरी अम्मा है। मेरी अम्मा है, मैं खाऊंगा, बोलो। मैं खाऊंगा। अरे मेरे मामा है, मेरे मामा है। मैं खाऊंगा। त ये दे आगे एक झन अउ मेहमान जेखर बात करत रहे सनी, यही बचे रहिस संगवारी हो। अभी आइस हे वो रायपुर ले। त ये दे ह रायपुर ले आइस हे बेचारा ह, एखर बिना सुन्ना लगथे, है ना रे? अउ तोला लगथे कि नहीं उहाँ बे? लगथे तो गा। तभे छोड़ के भागथस। ए, इधर आओ चिंटू। त पेट के नाव का कहिथस? पेट के नाव जगजीता। अउ संझा खाए बिहनिया रीता। त कतको त हे, ठंड के दिन म बिही खा ले, मुर्रा खा ले, रोटी खा ले, चना खा ले, चना खा ले, भात बासी खा ले। फेर बिना भात खाए बिना ये कुआं ह नहीं भरे। पेट के कुआं नहीं भरे। अउ दीदी ह टका खोलत हे। दही है, दही। बाबू लाए रहिस? ऐसे, क्या ऊपर दे, ससुराल ले आए। मोर ससुराल ले आए वाला दही है। समोसा ला रहिस ना, तो ही मिले रहिस ते चटनी रे। दही वाला। हाँ, गंदी बात। सॉरी बोलो, सॉरी बोल, सॉरी बोल। सॉरी भैया बोलो, कान पकड़ के सॉरी बोलो। और भी नहीं है। और भी नहीं है, दूर रहते हैं। कोनो लगा चाहे मत लगा, लेकिन हमर घर में सब झना लगथे। वो सीटू के लिए बेटी। त ये दे, चिंटू ह बैठ गे हे सिरकी ऊपर, अपन मामी ल बैठे नहीं देथे, मैं बैठूंगा बोलत हे। मैं मानूंगा तुमको चिंटू। कोको के साथ खिलाऊं, कोको के साथ खिलाऊं। मिले अभी तो खाना खाएगा। कैसना है? ठीक है। एक नंबर दिन, 20 दिन कोई नहीं दो, फिर मस्त हो जाते। सब चीज डलाए ना। तुहरे अच्छे भैया। त एदे संगवारी हो, बड़ी बनाए बर एदे दाल ह, मतलब अम्मा अभी एला पछीनिस हे अउ पछीन के एदे भिगो दे हवय। अउ एखर तहाँ सुबह ला धो धा के, अम्मा ठंडा हे त अभी नहीं पीस सकय, त एला कल पिसवा के लाही मशीन से। ओखर बाद देखबो, एखर डुबकी भी बनाबो अउ बड़ी भी बनाबो। डुबकी के कढ़ी सब्जी अउ बड़ी। अउ अभी हमन देखत हन एदे टीवी, अउ तुहर मामा एदे बैठे हे, वो देखत हे। ते का देखत हच जी? का देखत हच? महादेव आज नहीं दे, आज शनिवार हे त। ए देती अम्मा, ते कैसे दांत ला खोदरत हस? दांत ला खुसर गे हे, कोको साग खाए हे तेना। हाँ। तो चला, अब आप मन से सुबह मिलबो। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो आज हमन मन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। नेहा गोस्वामी जी के ओखर बेटा के जन्मदिन हरे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। चंदन दिवाकर के जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। मंजू यादव के जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। तिलेश्वर ठाकुर के जन्मदिन हरे संगवारी हो, तुहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अपन मया दुलार बनाए रखा संगवारी हो। तो संगवारी हो, आज 25 तारीख हरे, अउ 25 तारीख के का हे सबे झन जानथा, आज क्रिसमस हरे संगवारी हो। तो आप मन ला क्रिसमस के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे आप मन जरूर बताहू। अब आप मन हमला देवा विदा संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।